ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करत तारा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा अभी हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत तारा। बोला बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइली कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइली कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता ली। अरे तो उल्टे बतियावत हो। इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा।